गोटे कफ सिरप केस डिटेक्ट करिछि तादरे गोटे कृपा साहू बोली गोटे आक्यूट अरेस्ट होइछि ताठारु आमे 6 बोतल कफ सिरप आउ जो निशा बटिका अल्ट्राक्स कोचन तादरे ताकू जब्त करिछु ता पाखरु एक्चुअली 39,010 टंका रिकवरी होइछि से प्रोफेशनल कफ सिरप बेपारी ताकू अरेस्ट करिकि आमे कोर्ट चालान करिछु से राजीव नगर रो सेठो भी हमकु आमे ताकू अपरेंट करिछु सेटा फर्दर इन्वेस्टिगेशन जना पड़िबो हम ता कोर्ट चालान करिछु एवं से प्रोफेशनल आगुरु कारबार करथला 6 बोतल कफ सिरप एवं ता संगे हमर 1 लीटर बोतल और 600 ml ऑरेंज कलर लिक्विड थिला गोटे हाफ स्ट्रिप अल्ट्राक्स 0.5 टैबलेट 3टा टैबलेट थिला गोटे लूज बोतल एस्कोप थिला एवं 39,010 रुपीस कैश थिला ताटो जबत होइछि।